آداب، یہ ہے اعتماد کی خبریں۔ سب سے پہلے پیش سرخیاں۔ ہندوستان کے کسی بھی حصے کو پاکستان نہیں کہا جا سکتا، سپریم کورٹ کا سخت ریمارک۔ جموں کشمیر میں دوسرے مرحلے کی پولنگ کا اختتام، ووٹرز نے امیدواروں کی قسمت کا فیصلہ الیکٹرانک ووٹنگ مشینوں میں کر دیا محفوظ۔ ہیڈرا کے لیے زائد اسٹاف مختص، 4 ایڈیشنل کمشنرز اور 5 ڈی ایس پیز بھی شامل۔ اور کانگریس حکومت ہیڈرا کی آڑ میں کر رہی ہے سیاسی ڈرامے، سابق ریاستی وزیر تارک راما راؤ کی تنقید۔ جموں کشمیر میں ایک دہائی کے طویل عرصے بعد منعقد ہونے والے اسمبلی انتخابات کے دوسرے مرحلے کے لیے 26 حلقوں میں پولنگ ہوئی۔ سرکاری ذرائع کے مطابق دن کی 1 بجے تک مجموعی طور پر 36.93% ووٹنگ ریکارڈ ہوئی۔ یہ دوسرے مرحلے کی پولنگ تھی۔ اس مرحلے میں 25,78,000 سے زائد رائے دہندگان اپنا حق رائے استعمال کرنے کے اہل تھے، جن میں 13,12,730 مرد شامل ہیں۔ پولنگ کے اس مرحلے میں جملہ 239 امیدواروں کی قسمت کا فیصلہ ہوگا۔ رائے دہندگان نے آج اپنے ووٹ کے ذریعے ان کی قسمت کا فیصلہ الیکٹرانک ووٹنگ مشینوں میں محفوظ کروا دیا ہے۔ سپریم کورٹ نے چہارشنبے کو کہا کہ ہندوستان کے کسی بھی حصے کو پاکستان نہیں کہا جا سکتا، کیونکہ ملک کی علاقائی سالمیت کے خلاف ہے۔ چیف جسٹس ڈی وائی چندرچوڑ اور جسٹس سنجیو کھنہ، جسٹس بی آر گوائی، جج سوریہ کانت اور رشیکیش رائے پر مشتمل آئینی بنچ نے کرناٹک ہائی کورٹ کے جج جسٹس وی سریشانند کی طرف سے ایک معاملے کی سماعت کے دوران بنگلور کے ایک حصے کو پاکستان کہنے کے معاملے میں از خود نوٹس کی سماعت کرتے ہوئے سخت لہجے میں تبصرہ کیا۔ اس معاملے میں عام معافی مانگنے کے پیش نظر ان کے خلاف شروع کی گئی از خود نوٹس کارروائی کو بند کر دیا گیا۔ آئینی بنچ نے کہا کہ جسٹس سریشانند نے اپنی 2 مختلف کارروائیوں کے دوران بنگلورو کے ایک حصے کو پاکستان بتانے اور ایک خاتون وکیل کے خلاف ذاتی ریمارکس پر معذرت کی ہے۔ اسی کے پیش نظر ان کے خلاف از خود نوٹس کارروائی روکنے کا فیصلہ کیا گیا۔ چیف منسٹر تلنگانہ ریونت ریڈی نے چہارشنبے کو جواہر لال نہرو آرکیٹیکچر اینڈ فائن آرٹس یونیورسٹی میں ہنرمندی کو ترقی دینے کے لیے پروگرام کا آغاز کیا، جس کے ذریعے بینکنگ، مالی خدمات اور انشورنس BFSI پر توجہ مرکوز کی گئی ہے۔ اس موقع پر تقریر کرتے ہوئے چیف منسٹر نے کہا کہ تلنگانہ میں گزشتہ 10 سال کے دوران بے روزگاری میں اضافہ ہوا ہے اور اس مدت کے دوران بے روزگار نوجوانوں کو روزگار کے مواقع نہیں ملے۔ انہوں نے کہا کہ عوامی حکومت نے تسلیم کیا ہے کہ تلنگانہ میں بے روزگاری کا مسئلہ سنگین ہے، اس لیے ہم نے اقتدار میں آنے کے 3 ماہ کے اندر 30,000 ملازمتوں پر تقررات کیے اور دیگر سرکاری ملازمتوں سے متعلق 35,000 جائیدادوں کو پر کرنے کے لیے اعلامیہ بھی جاری کیا گیا۔ چیف منسٹر نے مزید کہا کہ حکومت نے آئندہ 2 تا 3 ماہ میں مزید 35,000 ملازمتوں پر تقررات کا فیصلہ کیا ہے۔ تلنگانہ کے ڈپٹی چیف منسٹر بھٹی وکرمارکا کی ٹیم نے لاس ویگاس امریکہ میں منعقدہ مائننگ ایکسپو میں شرکت کی۔ بھٹی وکرمارکا کے ساتھ محکمہ برقی کے سیکریٹری رونالڈ روس، اسپیشل سیکریٹری فائنانس اینڈ پلاننگ کرشنا بھاسکر اور سنگارینی کے CMD بلرام بھی موجود تھے۔ اس ایکسپو میں 125 ممالک کی 2000 سے زیادہ جدید مشینیں بنانے والی کمپنیوں نے شرکت کی۔ ریور فرنٹ ڈیولپمنٹ کارپوریشن کے منیجنگ ڈائریکٹر دانا کشور نے کہا ہے کہ موسیٰ ندی کو خوبصورت بنانے کے ایک حصے کے طور پر موسیٰ ندی کے اطراف ہوئے 1600 غیر مجاز تعمیرات کو برخاست کرتے ہوئے وہاں کے افراد کو ڈبل بیڈروم مکانات فراہم کیے جائیں گے۔ انہوں نے کہا کہ موسیٰ ندی کو خوبصورت بنانے اور اسے اصلی حالت میں لانے کے پروگرام کے دوران موسیٰ ندی کے اطراف مقیم افراد کو بے گھر ہونے نہیں دیا جائے گا اور ایسے افراد کو پریشان ہونے کی ضرورت نہیں ہے۔ انہیں حکومت کی جانب سے ہر ممکنہ مدد فراہم کی جائے گی۔ دانا کشور نے یہ بھی کہا کہ چیف منسٹر ریونت ریڈی نے قبل از ہی موسیٰ ندی کے اطراف مقیم افراد کو ڈبل بیڈروم مکانات فراہم کرنے کا وعدہ کیا ہے۔ چیف منسٹر کے وعدے کے مطابق ہر متاثرہ خاندان کو ڈبل بیڈروم مکان مختص کیا جائے گا۔
साबिक रियासती वजीर और भारत राष्ट्र समिति के कारगुजार सदर तारक रामाराव ने कांग्रेस ज़ेर क़यादत तेलंगाना हुकूमत पर इल्ज़ाम आयद किया है कि वह हैदराबाद डिज़ास्टर रिस्पांस एंड स्टेट्स मॉनिटरिंग एंड प्रोटेक्शन अथॉरिटी हैड्रा की आड़ में सियासी ड्रामे कर रही है। उन्होंने हुकूमत पर जोर दिया कि वह हैदराबाद के इंफ्रास्ट्रक्चर को बेहतर बनाने के लिए ड्रामों के बजाय बामाने इक़दाम करे। चारशंबे को मीडिया के नुमाइंदों से बात करते हुए KTR ने कहा कि हैदराबादी शहरियों को दरपेश मसाइल की यकसुई की जिम्मेदारी हुकूमत पर आयद होती है, जिन्होंने इंतखाबात में कांग्रेस पार्टी की तायद की थी। कांग्रेस के रुकने पार्लियामेंट मल्लू रवि ने चारशंबे को एक दिलचस्प सियासी तब्दीली में R कृष्णैया से मुलाकात की, जिन्होंने मंगल को ही बहैसियत रुकने राज्यसभा इस्तीफा दे दिया था। कृष्णैया जो 2022 में YSR कांग्रेस पार्टी के टिकट पर आंध्र प्रदेश से राज्यसभा के लिए मुंतखब हुए थे, सदरनशीन राज्यसभा जगदीप धनखड़ को नई दिल्ली में अपना मकतूब इस्तीफा पेश कर दिया, जो बादअज़ां कबूल कर लिया गया। तेलंगाना के हल्के नागर कर्नूल की नुमाइंदगी करने वाले कांग्रेस रुकने पार्लियामेंट मल्लू रवि ने कृष्णैया से मुलाकात की, जहां समझा जाता है कि उन्हें कांग्रेस पार्टी में शमूलियत की दावत दी गई है। అందుకే మేమందరం కూడా ఇప్పుడు కొద్దిసేపు కూర్చున్నాం, ఆలోచించినాం. తప్పకుండా హైడ్రా బాధితులందరికీ న్యాయపరంగా మేము మా పార్టీ తరఫున మా న్యాయ విభాగం మా లీగల్ సెల్ అండగా ఉంటుంది. ఎవరికి ఏ ఇబ్బంది ఉన్నా భారత రాష్ట్ర సమితి కేంద్ర కార్యాలయం తెలంగాణ భవన్ బంజారా హిల్స్ రోడ్ నెంబర్ 10-12 మధ్యలో ఉంటుంది. ఆడికి రండి, తప్పకుండా మీకు మా న్యాయ విభాగం అండగా ఉంటుంది. లేదా మీ గౌరవ శాసనసభ్యులు, గౌరవ కార్పొరేటర్లు అందరూ బీఆర్ఎస్లో ఉన్నారు హైదరాబాద్లో, వారిని సంప్రదించండి. తప్పకుండా మీకు న్యాయపరంగా మేము అండగా నిలబడతాం. చట్టాన్ని న్యాయాన్ని గౌరవించాలని ప్రభుత్వానికి న్యాయస్థానం ద్వారానే చెప్పిస్తామనే మాట కూడా నేను విజ్ఞప్తి చేస్తా ఉన్నాను. सिकंदराबाद में बल्दिया की कदीम इमारत कल शब अचानक मुनहदम हो गई। ये कदीम इमारत मोंडा मार्केट के पीछे कायम थी। इस इमारत में दर्जियों की कई दुकानात थीं जो कई बरसों से किराए से मुकीम थे। इस वाक़े में दुकानात में रखी सिलाई मशीनों और दीगर सामान को नुकसान पहुंचा। इस वाक़े की इत्तला पर साबिक वजीर और BRS लीडर T श्रीनिवास यादव ने वहां पहुंचकर दुकानात के किराएदारों से मुलाकात की। उन्होंने इस मौके पर कहा कि मुतासरा खानदानों की मदद की जानी चाहिए। उन्होंने ऐलान किया कि ज़ाती तौर पर हर मुतासरा खानदान को 20,000 रुपए की माली इमदाद फराहम करेंगे। टॉलीवुड सीनियर अदाकार मोहन बाबू के मकान से 10 लाख रुपए नगद रकम का सरखा कर लिया गया। पुलिस ने इस मामले में मुलजिम को गिरफ्तार कर लिया। बताया गया है कि फिल्म अदाकार मोहन बाबू के मकान वाक़ई जलपल्ली से कल रात 10 लाख रुपए नगद रकम का सरखा कर लिया गया था। इस सिलसिले में पहाड़ी शरीफ पुलिस स्टेशन में शिकायत दर्ज करवाई गई और फिल्म अदाकार ने शख्सी तौर पर कमिश्नर पुलिस रचाकुंडा से इस मामले में शिकायत की। कमिश्नर पुलिस की हिदायत पर खुसूसी टीमें तश्कील दी गई और एक टीम ने तिरुपति जाकर गणेश नामी मुलजिम को गिरफ्तार करके उसके पास से रकम जब्त कर ली। समझा जाता है कि वो फिल्म अदाकार के घर का मुलाजिम है। मजीद तहकीकात जारी है। कांग्रेस के दफ्तर गांधी भवन में आज से वज़रा और पार्टी कारकुनों के दरमियान दो-बदू बातचीत का प्रोग्राम शुरू हुआ। PCC सदर महेश कुमार गौड़ के ओहदे के जायजा लेने की तकरीब के दौरान उन्होंने पार्टी कारकुनों से वादा किया था कि हर हफ्ता 1 या 2 वज़रा को गांधी भवन में वक्त देंगे। इस वादे के मुताबिक आज PCC की ख्वाहिश पर वज़ीर सेहत दामोदर राज नरसिम्हा गांधी भवन पहुंचे, जहां उन्होंने पार्टी कारकुनों से खिताब किया और उनके मुख्तलिफ सवालात के जवाबात भी दिए। रियासती हुकूमत ने तालाबों और कुंटों की अराजियात का तहफ़्फ़ुज़ करने वाले इदारे हैड्रा के लिए इजाफी स्टाफ मुख्तस किया है। हुकूमत ने 169 ओहदेदारों को हैड्रा के लिए मुख्तस करने के अहकाम जारी किए, जिनमें 4 एडिशनल कमिश्नर्स, 5 DCPs, 16 सब इंस्पेक्टर्स, 7 पुलिस कांस्टेबल्स, 12 स्टेशन फायर ऑफिसर्स,
और 10 असिस्टेंट इंजीनियर शामिल हैं। इन तमाम को मुख्तलिफ महकमों से डिप्यूटेशन पर हाइड्रा के लिए मख्तस किया गया। हैदराबाद में ट्रैफिक पुलिस ने आईटीसी कोहिनूर होटल के करीब 100 से ज्यादा फुटपाथ पर कारोबार करने वालों का सामान जब्त कर लिया। मुतासरा दुकानदारों के मुताबिक पुलिस ने बगैर किसी पेशगी इतला या वार्निंग के इनके सामान को जब्त किया है। दुकानदारों ने इल्जाम आयद किया कि कार्रवाई की कोई वजाहत नहीं की गई। उन्होंने दावा किया कि वो किसी भी किस्म की खिलाफ वर्जियों से लाइल्म है। पुलिस की कार्रवाई के खिलाफ एहतजाज करते हुए दुकानदार बड़ी तादाद में जमा हो गए और इंसाफ का मुतालबा किया। ड्रग्स कंट्रोल एडमिनिस्ट्रेशन तेलंगाना ने फलकनुमा के नागुलबंडा में एक गैर लाइसेंस याफ्ता मेडिकल शॉप पर धावा किया। यह मेडिकल शॉप मोहम्मद अयूब पाशा नामी शख्स चला रहा था, जहां कारकर ड्रग लाइसेंस के बगैर ही गैर कानूनी तौर पर अद्वियात फरोख्त की जा रही थीं। दावे के दौरान डीसीए के अहदेदारों ने 23 अक़साम की अद्वियात जब्त कर ली, जिनमें एंटीबायोटिक्स, इंसदाद दम्मा वगैरह शामिल हैं, जिनकी मालियत 32,000 रुपये बताई गई है। आदिलाबाद पुलिस ने बैन रियासती गांजा स्मगलर्स को गिरफ्तार करते हुए आंध्रा उड़ीसा की सरहद से महाराष्ट्र को मुंतकिल किए जा रहे 292 पैकेट्स में तकरीबन 2 करोड़ 25 लाख रुपए मालियत के 900 किलोग्राम गांजे को जब्त करते हुए 8 अफराद के खिलाफ मुकदमा दर्ज किया और 2 की गिरफ्तारी अमल में आई। तलमड़गू पुलिस ने ये कार्रवाई अंजाम दी। एक प्रेस कॉन्फ्रेंस से खिताब करते हुए जिला एसपी गौस आलम ने ये बात बताई। उन्होंने कहा कि गांजे की बड़े पैमाने पर नकलो हरकत के बारे में मुसद्दक़ा इतला की बुनियाद पर चारशंबे के रोज गाड़ियों की चेकिंग के दौरान उत्तराखंड से आइचर कंटेनर गाड़ी आदिलाबाद शहर से महाराष्ट्र की तरफ जा रही थी, जिसमें गांजा मुंतकिल किया जा रहा था। తల్లమడుగు పిఎస్ లిమిట్స్లో ఆదిలాబాద్ డిస్ట్రిక్ట్ లక్ష్మీపూర్ చెక్ పోస్ట్ ఇంటర్ స్టేట్ తెలంగాణ మహారాష్ట్ర చెక్ పోస్ట్లో ఆన్ క్రెడిబుల్ ఇన్ఫర్మేషన్ ఆఫ్ మూమెంట్ ఆఫ్ ఇంటర్ స్టేట్ గాంజా స్మగ్లర్స్ ఒక కంటైనర్ పట్టుకోవడం జరిగింది. దీంట్లో 292 ప్యాకెట్స్, టోటల్ అరౌండ్ 900 kgs డ్రైడ్ గాంజా, 900 kg డ్రై గాంజా సీజ్ చేయడం జరిగింది. ఒక లారీ కంటైనర్ కూడా సీజ్ చేయడం జరిగింది. సో దాదాపు ఈ గంజాయి కాస్ట్ 2 crores 25 lakhs, మార్కెట్ వాల్యూ 2 crores 25 lakhs ఫర్ 900 kg గాంజా సీజ్ చేయడం జరిగింది. దీంట్లో ముఖ్యంగా ఇద్దరికి అరెస్ట్ చేయడం జరిగింది. ఇంటర్వేషన్ చేసిన తర్వాత మనకి తెలిసింది ఈ గాంజా ఆంధ్ర ఒడిశా బార్డర్ ఏరియా నుంచి స్టార్ట్ అయ్యి డెస్టినేషన్ వాజ్ మహారాష్ట్రలో బుల్ధానా అండ్ ధూలే డిస్ట్రిక్ట్. వాళ్ళకి అక్కడ ఉన్న స్మగ్లర్ సోర్స్ పని ఇచ్చారు. ఆంధ్ర ఒడిశా బార్డర్ నుంచి వాయా తెలంగాణ టువర్డ్స్ మహారాష్ట్ర, హాఫ్ కన్సైన్మెంట్ బుల్ధానాలో, హాఫ్ కన్సైన్మెంట్ ధూలే డిస్ట్రిక్ట్ అది డెలివర్ చేయడానికి వాళ్ళకి పని ఇవ్వడం జరిగింది. సో మెయిన్ అక్యూజ్ దీంట్లో ఆశీష్ పండిత్ జీ, మెయిన్ అక్యూజ్ దీంట్లో A1 A2 వాళ్ళు ఆంధ్రప్రదేశ్ ఒడిశా ఏరియాలో ఉన్నారు. మనకి ఇప్పుడు అరెస్ట్ A3 A4 మెయిన్ ట్రక్ డ్రైవర్స్ అండ్ హ్యాండ్లర్ ఓవర్ ట్రాన్స్పోర్టింగ్ దిస్ గాంజా వాళ్ళకి అరెస్ట్ చేయడం జరిగింది. వాళ్ళకి నేటివ్ ఉత్తరప్రదేశ్ అండ్ ఉత్తరాఖండ్లో ఉంది. ద లారీ కంటైనర్ ఇస్ ఆల్సో ఉత్తరాఖండ్ UK నెంబర్ ప్లేట్. అది కాకుండా టోటల్ 8 మంది మీద కేసు రిజిస్టర్ చేయడం జరిగింది. అండ్ మిగతా 6గురికి అరెస్ట్ చేయడానికి టీమ్ ఫార్మేషన్ కూడా జరిగింది. వాళ్ళు కూడా సూనర్ విల్ అరెస్ట్ దెమ్. క్రైమ్ నెంబర్ 104/24 PS తలమడుగు NDPS యాక్ట్ సెక్షన్ 8C రెడ్విడ్ 20B కింద అది కేసు చేయడం జరిగింది. ఈ 900 kgs అది లాస్ట్ ఫ్యూ ఇయర్స్ ఇంత పెద్ద డిస్ట్రిక్ట్లో గాంజా సీజ్ చేయడం జరగలేదు. ఫస్ట్ టైం ఇంత పెద్ద కన్సైన్మెంట్ సీజ్ చేయడం జరిగింది. మన డిస్ట్రిక్ట్లో యాజ్ పర్ పాలసీ ఆఫ్ స్టేట్ గవర్నమెంట్ చాలా స్ట్రిక్ట్ యాక్షన్ గాంజా మీద మేము తీసుకుంటున్నాము. ఇప్పటి వరకు కూడా ఆదిలాబాద్ జిల్లాలో కూడా రీసెంట్గా కేసెస్ చూస్తే కల్టివేషన్ ప్రాబ్లం ఉంది. కల్టివేషన్ కాకుండా లోకల్ సెల్లింగ్ అండ్ కన్జంప్షన్ కూడా జరుగుతుంది. ఇది కాకుండా ఇట్లాగే ఇక్కడ డిస్ట్రిక్ట్లో నేషనల్ హైవే అండ్ ఇంటర్ స్టేట్ బార్డర్ ఉంది కాబట్టి ఇట్లాగే వేరే ప్లేస్ నుంచి స్మగ్లింగ్ కూడా జరుగుతుంది. ట్రాన్సిట్ రూట్, నాట్ ఫర్ కన్జంప్షన్ ఆర్ సెల్లింగ్, కానీ ట్రాన్సిట్ రూట్ లాగా జిల్లా రూట్స్ విల్ బి యూజ్. So we are taking strict action against all these ganja offenders.
ఏమైనా పెడ్లర్స్ ఉంటే కల్టివేటర్స్ ఉంటే వాళ్ళ మీద కేసు జరుగుతుంది. ఈ ఇయర్లో చూస్తే దాదాపు మోర్ దెన్ 70-80 కేసెస్ అండర్ NDPS యాక్ట్ కేసు రిజిస్టర్ చేయడం జరిగింది. దీంట్లో మోర్ దెన్ 100 అక్యూజ్డ్ హ్యావ్ బీన్ అరెస్టెడ్ అండ్ దిస్ ఈస్ a booster. This case is a booster for our action. ఇంకా గంజాయి మీద మేము స్ట్రిక్ట్ యాక్షన్ తీసుకుంటాము. ఇది కమర్షియల్ క్వాంటిటీ కేసు కాబట్టి ఈజీగా ఎక్కువ పనిష్మెంట్ ఉంటే ఈజీగా ఇక్కడ బెయిల్ కూడా రాదు. అన్నీ మొత్తం సీజ్ గాంజా మాల్ఖానాలో మేము షిఫ్ట్ చేస్తాము అండ్ డ్రగ్ డిస్పోజల్ ప్రొసీజర్ ప్రకారం ఇది ఇన్సినరేటర్లో డిస్ట్రాయ్ కూడా చేస్తాం. సో దీంట్లో టోటల్ ప్రాపర్టీ అపార్ట్ ఫ్రమ్ గాంజా 1 కంటైనర్ అండ్ 2 మొబైల్ ఫోన్ కూడా సీజ్ చేయడం జరిగింది. ఈ ఆపరేషన్లో ముఖ్యంగా మన ఆదిలాబాద్ సబ్ డివిజన్ పోలీస్ లెడ్ బై జీవన్ రెడ్డి, దెన్ CCS టీమ్ లెడ్ బై ఇన్స్పెక్టర్ చంద్రశేఖర్, ఆదిలాబాద్ రూరల్ సర్కిల్ టీమ్ లెడ్ బై ఇన్స్పెక్టర్ ఫణీందర్, దెన్ సపోర్టెడ్ బై SI Kalamadu, SI Mavala, JNR Circle Inspector, Sainath, all are and SI Adilabad Rural Mujahid, all are experienced officers. వాళ్ళకి గైడ్ చేయడం కూడా జరిగింది బై DSP జీవన్ రెడ్డి అండ్ DSP సురేష్. సో మొత్తం ప్రొసీజర్ ప్రకారం ఇన్వెస్టిగేషన్ చేస్తాం. ఇంకా కేసులో ఉన్న రెస్పాండింగ్ అక్యూజ్డ్ కూడా soon will arrest them and it will act as a good deterrent against ganja offenders who are trying to sell, produce, cultivate, transit ganja in Adilabad. महकमे मौसमियात ने चारशंबे को जारी करदा यौमिया मौसमी रिपोर्ट में इम्कान जाहिर किया है कि आइंदा 24 घंटों के दौरान अजला, आदिल आबाद, निर्मल, निज़ाम आबाद, जगतियाल, राजन्ना सिरसिल्ला, मेदक और कामारेड्डी में कहीं कहीं मूसलाधार बारिश हो सकती है। आइंदा 3 दिन के दौरान रियासत में चंद मकामात पर गरज और चमक के साथ बारिश और 30 से 40 किलोमीटर फी घंटे की रफ्तार से हवाएं चलने की भी पेशकयासी की गई है। इसी तरह आइंदा 7 दिनों के दौरान तेलंगाना में चंद मकामात या कहीं कहीं हल्की ता औसत बारिश या बूंदाबांदी का भी इम्कान जाहिर किया गया है। हिंदुस्तान के किसी भी हिस्से को पाकिस्तान नहीं कहा जा सकता, सुप्रीम कोर्ट का सख्त रिमार्क। जम्मू कश्मीर में दूसरे मरहले की पोलिंग का इख्तिताम, वोटर्स ने उम्मीदवारों की किस्मत का फैसला इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनों में कर दिया महफूज। हैड्रा के लिए जायद स्टाफ मुख्तस, 4 एडिशनल कमिश्नर्स और 5 DSPs भी शामिल। और कांग्रेस हुकूमत हैड्रा की आड़ में कर रही है सियासी ड्रामे, साबिक रियासती वजीर तारक रामाराव की तनकीद। ये थी एतमाद की खबरें। आज का खबरनामा यही इख्तिताम को पहुंचता है। दोबारा कल फिर आपसे मुलाकात होगी, तब तक के लिए इजाज़त।